जेल में ऐसन कैदी औरत जवन अकेले ही 7 बरिस में 14 गो बच्चा पैदा कर लेलस और यू हर साल 2 गो बच्चा कैसे पैदा कर लेत रहे, एकर वजह जान के रौरा सबके चीख निकल जाई। हम ओह औरत के फाइल अपना सोझा खोल के बैठल रहनी, जेकरा के जेल में सब लोग रज्जो के नाम ले बुलावत रहे। कैदी नंबर 248, जेकर पूरा नाम रजिया बानो रहे। जैसे ही हम ओकर फाइल पढ़े शुरू कैनी, हमार रोआ ठाड़ भ गई। ओकरा फाइल में जवन रिकॉर्ड रहे ओकरा के पढ़ के हम चौंक गईनी कि एगो जवान और सुंदर दिखाई देवे वाली मेहरारू बहुत ही सातिर अपराधी रहे, जवन के 14 बच्चा के महतारी रहे। और हैरानी के बात ई रहे कि वो कुंवार रहे। उनका फाइल में साफ साफ लिखा रहे कि वो बिना शादी कैले 14 गो बच्चन के महतारी रहे, जवन के 7 साल में 14 गो बच्चन के जन्म देके एगो अनोखा कारनामा कैले रहे। यह बात हमरा के हैरान होके पर मजबूर कर देले रहे कि जब ओकर बियाह ना भइल रहे तब उनकर 14 गो बच्चा के कर रहे। और एकरो ले अजीब बात ई रहे कि ऊ औरत पिछल का 9 बरिस ले इहे जेल में कैद बिया और ई जेल खाली मेहरारू लोग के हा। इहवा ले कोनो मर्दाना के कोनो संबंध ना रहे। इहवा तक के इहवा काम करे वाला सब लोग भी मेहरारू ही रहे। और केहू ना जानत रहे कि रजिया उर्फ रज्जो ई 14 गो बच्चा बिना कोनो मर्द के कैसे पैदा कई देहलस। एह बात के पता लगावे खातिर हम अपन सगरे जरूरी काम एक ओरी रख के पहले रजिया के फाइल के बढ़िया ले पढ़नी और समझनी, और फिर ओकरा के एगो अलगा कोठारी में बुला के अपना सोझा बैठा देहनी। हम पूरा तरीले सचेत रहनी, काहे कि ऐसा अपराधी मेहरारू आम मेहरारू नियन ना होखेली, बल्कि कबो भी कुछ वो कर सकेली। और हम अपना 15 साल के सेवा में ई बात बहुते बढ़िया ले समझ गई रहनी। रज्जो हमरा के देख के मुस्कुरा के कहलस कि मैडम साहिबा, हमरा ले ऐसन कवन काम पड़ गइल बा जे रौरा हमरा के अकेले बुलौले बानी। हमार नजर ओकर पेट पर रहे, जौना के देख के हम बता सकत रही कि ऊ कम से कम 7 महीना के गर्भ से बाड़ी। रजिया हमरा आँख के गर्मी महसूस कैलस त हंस के कहे लगलस, अच्छा रौरा हमरा गर्भ में रुचि बा। एह अनहार कोठरी में ओकर हंसी बहुते डरावना लागत रहे। हम कड़ा होके कहनी कि हमरा बेसी कुछू नइखे जाने के, खाली यह बात के कि अगर तू शादीशुदा नइखू त तू 14 गो बच्चा कैसे पैदा कैले बाड़ू, आ उहो एह काल कोठरी में रहत घरी, जहवा कोनो आदमी के त दूर हवा तक गुजरे के संभावना नइखे। अब जवन बच्चा तोहरा पेट में बा ओकर बाप के हा? हमरा सवाल के जवाब देबे के बजाय रजिया एक बेर फेरूले खूब जोर ले हंसली। ऐसा लागत रहे कि जैसे उनका हंसी के दौरा पड़ गइल बा। हमरा के अकेले यहाँ आवे ले पहले ही सिपाही हमरा के चेतावले रहली कि रज्जो एगो अजीब तरीके के मेहरारू है और जेल में सब लोग ओकरा ले दूर रहेला। यहाँ तक के ओकरा के काल कोठरी में भी यही से रखल जाला ताकि ऊ केहू के नुकसान न पहुँचा देबे। पुरान जेलर के कपार ऊ बड़ी बुरी तरीले फाड़ देले रहे और ये जेलर के माथा पर 10 गो टाका लगावे के पड़ल। और जैसन जुलम क के ऊ एहजा तक पहुंचल रहली, ऊ कोनो हद ले जा सकत रहली। बहुते देर ले हंसला के बाद जब ओकर हंसी रुक गई आ कमरा में सन्नाटा हो गई, त हम ओकरा ले कहनी कि हंसी के दौरा हमरा के हमार सवालन से ना रोक सकेला। हमरा के सीधा तरी ले हमार सवाल के जवाब द। आखिर तू कैसे गर्भवती हो गईलू? आ तोहार लइकन के बाप के हा? तू कैसे मर्द से मिललू? कम से कम हमरा कुछ त मालूम होखे के चाही। जब हमरा शक्ति में कोनो कमी ना आयल त रजिया हमरा भीरी आईली और धीरे से अपन मुंह हमरा कान में रख के अब में ही आवाज में कहे लगली, साच साच बताई, विश्वास कर। अब ओह घड़ी हमरा उस साचो में एगो पागल मेहरारू लागत रही। एगो पल खातिर हमार रीढ़ के हड्डी तक झुनझुना उठल रहे, काहे कि ऊ हमरा बहुते भीरी रहे और हमरा से बहुते लंबा और चौड़ा रहे। आ ओकर फाइल में दर्ज होकर कारनामा हमरा के पहले ही से बहुते चौकन्ना कैले रहे। हम अपना आप के काबू में रख के कड़ा कर लेहनी और
कहनी कि हम खाली सच्चाई सुनल चाहत बानी, काहे कि हमरा झूठ ले बहुते नफरत बा। अगर वो हमरा के सच बता दी तो हम ओकर जान बख्श दे, ना तो ओकरा के केहू हमरा से ना बचा पाई। वो हमरा आँख में देख के बहुते धीरे से कहले, हम कुंवारी हैं और हमार कोनो मर्द से कोनो संबंध नहीं खे, ये सच्चाई बा। रजिया के बात सुनला के बाद हमरा बहुते खीस पर गई, काहे कि वो हमरा सोझा गर्भवती होके खाड़ रही और हमरा मुंह पर साच के नाम पर झूठ बोलत रही। हम ओकरा मुंह पे एगो जोरदार थप्पड़ मार के कहनी कि फिर ये केकर लइका बा तोहरा पेट में, तो बिना कोनो रिश्ता के गर्भवती हो गई बाड़ू। जैसे ही थप्पड़ लागल तो फिर जोर से हंसे लागल और जब ओकर हंसी तनी कम भ गई तो कहलस कि हाँ बिल्कुल ठीक वैसे ही जैसे हम पहले 14 गो बच्चा के जन्म देले बानी, अब हम फिर ले बच्चा पैदा करे वाला बानी और उहो बिना हम बिस्तर भइले। ये कहते उ फेरू ले जोर से हंसे लागल और हम जानत रही ई मेहरारू अतना आसानी ले कुछो ना बताई। हम खिसिया के ओकरा के कोठारी में ही छोड़ के बाहर निकल आईनी, जहाँ कांस्टेबल हीना हमारे इंतजार में खड़ा रहली। हमरा के देखते ही कहली कि मैडम साहिबा, हम तो पहले ही कह देले रहनी कि एकरा के मुंह मत लगाई। पता ना ये कोनो जादूगरनी हिया कि बहुते बड़ मक्कार मेहरारू, केहू के पता नहीं खे कि कैसे पेट से हो जाले, जबकि ई त अपना कोठारी ले भी बहुते कम निकले ले और रौरा एकरा के अधिकतरे बंद रखल जाला, कहे कि कब एकरा दौरा पड़ जाई केहू नहीं खे जानत। हम हाली हाली डेग बढ़ावत हिना ले पूछने कि तू इहवा कितना बरिस ले बाड़ू। हमार बात सुनला के बाद वो कुछो हिसाब लगा के कहली कि हम इहवा 3 साल 4 महीना ले बानी और जबले हम रज्जो के ऐसे देखे नी तब ले वो हमरा सोझा 6 गो बच्चा जन्म दे चुकल बाड़ी। बाकी ना तो वो कबो जेल ले बाहर निकलल बाड़ी और ना केहू उनका से मिले आवेला। फिर वो पता ना कैसे वो गर्भ से हो जाली, केहू के पता नहीं खे। रजिया से भइल मुलाकात और हिना के बात ले हमार मन चिंतित हो गई। कुछ ऐसन रहे जवन लौकत ना रहे। इस सब के पीछे कुछ बढ़हन सच्चाई छिपल रहे और एकरा के जाने के खातिर हमरा रजिया के अतीत में जाए के पड़ी। एगो मेहरारू होके उ जवन अपराध कैले रहली उ ऐसन काम रहे कि जवन की कोनो साधारण लड़की ना कर सकत रहे। यही से हम रजिया के अतीत में जाए के फैसला कैले रहनी। बाकी हमरा ई ना मालूम रहे कि उनकर अतीत के इतना भयावह सच्चाई हमरा सोझा आवे वाला बा। ओह सच्चाई पर पहुँचते हमार होश उड़ गई रहे। हमार नाम उर्मिला है। हम एगो जेलर रहनी और रोज निहान भोरे भोरे अपना राउंड पर रहनी। हमरा जेल में आयल बहुत दिन ना बीतल रहे। हमार पोस्टिंग अभी कुछ दिन पहले भइल रहे, यही से इहवा बहुते कम लोग के चिन्हत रहनी। ना तो हमार आदत रहे कि हम हर कैदी पर नजर रखत रहनी और जेल के सब मामला पर ध्यान देत रहनी। हमार काम ऐसा रहे कि हम बहुत सख्त हो गई रहनी। हमरा भीतर के नरमी खत्म भ गई रहे, काहे कि जौना मेहरारू से हमेशा हमार पाला पड़त रहे उ सब मुजरिम रहत रही सन और सजा काटत रही सन। ओकरिन के भीतर माई बहिन बेटी जैसन भाव हम कबो ना देखले रहनी। केहू बाबूजी के मार के त केहू अपन लइकन के बेच के यहाँ तक पहुँचल रही सन। यही से हमार दिल में ओह लोग पर बहुते कठोर रहे। हम अपन काम के लेके बहुत ईमानदार रहनी और ये अपन कर्तव्य के पालन करत रहनी। यही से हमार विभाग में बहुत इज्जत रहे और जहाँ भी कोनो गड़बड़ी होत रहे वहाँ हमरा के भेजल जात रहे और अब की बेर भी हमरा के वो जेल में भेजल गए जहाँ खतरनाक अपराधी के सजा के रूप में रखल जात रहे। ये जेल बहुते बड़ रहे। आजू पहला बेर हम जेल के ए हिस्सा में आयल रहनी जहाँ उम्र कैद के सजा पाए वाली मेहरारून के रखल गई रहे। ए हिस्सा में अधिकतर बड़ उम्र के मेहरारू रहली लोग। वो लोग के चेहरा पर क्रूरता साफ लौकत रहे। अब ही ले जेल में अपराधियन के फाइल ना जांच कैले रहनी, ऐसे हमरा केहू के अपराध के बारे में ढेर जानकारी ना रहे। हम सबका पर नजर रखले रहनी कि हमार नजर एगो अपराधी मेहरारू पर पड़ल जेकर पेट हद ले बेसी बाहर भगल रहे। आई देख के हम चौंक गईनी। हम अपना पीछे पीछे चल रहल सिपाही से पूछने एह मेहरारू के का भइल बा, तो बतौली कि पेट से बाड़ी। हमहू जानत रहनी कि वो गर्भवती बाड़ी, लेकिन जेल में ए हिस्सा में वो ए हालत में काहे रहली। ये हमरा खातिर अचरज के बात रहे।
वो करीब 35 साल के एगो सुंदर और हसीन मेहरारू रहली, जेकरा चेहरा पर के निशान से पता चलत रहे कि वो कोनो बड़ अपराध करके यहाँ तक पहुंचल बाड़ी, जौना के निशान आज भी उनका चेहरा पर दिखाई देता। आमतौर पर हम अपराधी के पहलका नजर में ही बहुते बढ़िया ले जान जात रहने, बाकी कबो कबो कुछ चेहरा के पहला नजर में ना समझ सकत रहने, और वो मेहरारू के चेहरा भी ऐसने रहे। हमरा लागल कि शायद वो अभी कुछ दिन पहले ही यहाँ आयल बाड़ी। सोच के हम पूछने कि तोहरा एजा आइला कितना दिन हो गइल बा, कवन अपराध क के तू एजा पहुंचल बाड़ू? कम से कम अपना पेट में पलत बच्चा के ही ख्याल कैले रहतू। हमार बात सुनला के बाद वो जोर से हंसली और कहली कि हम पिछला 6 साल से यहाँ बानी और त हमार अपन अपराध तक याद नहीं खे। वो मेहरारू के बात सुनला के बाद हम चौंक गईनी। कांस्टेबल ने पूछने कि का इस साच कहत बाड़ी और ई यहाँ 6 साल से बाड़ी, तो बच्चा के करहा काहे कि ई त मेहरारू के जेल हा, अब बिना मर्द के कैसे गर्भवती हो सकेली? हमरे सवाल के जवाब में कांस्टेबल कुछ ना बोली और चुपचाप हमरा पीछे ऐसे खड़ा रहली जैसे उनका खुद ए बात के कोनो पता ना होखे। एकरा ले पहले कि हम मेहरारू ले और कोनो सवाल पूछती, ओकरा के पहले हमरा के बतावल गई कि हमरा ऑफिस के केहू हमरा से मिले आयल बा। ये बात सुन के हम तुरंते अपना ऑफिस में लौट गईनी। कुछ सरकारी लोग महत्वपूर्ण काम में आयल रहले लोग, और लोग में हम इतना व्यस्त हो गईनी कि साँझ के ही खाली हो पैनी और फिर हमार ड्यूटी के टाइम खत्म हो गई। हम घरे लौटनी। वो मेहरारू आ ओकर गर्भ हमरा दिमाग ले पूरा तरह ले निकल गई रहे, कहे कि हमरा पर काम के अतना बोझा रहे कि हमार तबादला एह जेल में यही ले कल गई रहे कि एहजा के सिस्टम अव्यवस्थित हो गई रहे। पुरान जेलर कैदियन के साथे बहुते खराब व्यवहार कैले रहले आ एह चलते संस्था के रोज बहुते बदनामी के सामना करे के पड़त रहे। यहाँ अइला के बाद हमरा बुझाइल कि सब कुछ उल्टा बा, अब कुछ अपना जगह पर नहीं खे। यहाँ तक ले कि कैदियन के ठीक ले खाना ना मिलत रहे और ना ही ओह लोग के परिवार से मिलावे के कोनो खास इंतजाम रहे। कैदी लोग के इंसान निहन ना बलुक भेड़ बकरी नियन रखल जात रहे। एगो एगो जेल में 12-12 गो मेहरारू रहली। पोस्टिंग के 15 दिन हो गए रहे और ये 15 दिन में हम ऐसे बितौले रहनी कि हमार कपार खुजावे के भी समय ना मिलल रहे। और ये आज भी हम इतना थक गए रहनी कि हमरा मन ले निकल गई रहे कि आज हमारी इकलौता बेटा के जन्मदिन हा। हम घरे लौटनी तो हमार लड़का इंतजार में बैठल रहे और ओकरा चेहरा पर नाराजगी के भाव रहे। तो हम प्यार ले उनका के कोरा में उठा के कहनी कि सॉरी कि इतना देर भ गई। हमार सास आ हमार बेटा हमार काम के बढ़िया ले जानत रहले, ऐसे केहू हमरा से ढेर देरी तक ले नाराज ना रहत रहे। हमार बेटा भी जल्दी मान गई और हमनी के उनकर जन्मदिन बहुते बढ़िया ले मनौनी जा। हमार बेटा मोहित हमारी इकलौता बेटा रहले, जवन बहुते मनौती आ दुआ के बाद पैदा भइल रहले। यही से हमार जान उनका में बसत रहे। हम अपना काम में कतनो व्यस्त रहे, बाकी मोहित खातिर हमेशा समय निकालत रहनी। आज भी बहुत थकला के बावजूद हम उनका जन्मदिन बहुते बढ़िया तरीका ले मनौनी। रात में जब थक के सूते खातिर लेट गनी तब अचानक के ओह मेहरारू के चेहरा मन में आ गए, जेकरा ले हम भोरे भोरे मिलल रहनी। हम उहे सोचत रहनी कि हमार मर्द कहे लगले कि का बात बा, रात के समय में भी तोहरा लगे हमनी खातिर फुर्सत नहीं खे। हम उनका बात पर मुस्कुराईनी। ई साच रहे कि हम उनका के बहुते कम समय दे पावत रहनी और हमरा काम के हमरा जिम्मेदारी के बहुते बढ़िया ले समझत रहले। कहे लगलन कि अतना बरिस में हमनी के एक गो बेटा के माई बाप बनल बानी जा। हमरा लागत बा कि हमनी के औरी बच्चा होखे के चाहे। उनकर बात सुन के हम चौंक गईनी। हम तब बढ़िया ले जानत रहनी कि ऊ का कहे के कोशिश करत अरे, लेकिन ओ घड़ी हमरा दिमाग में कैदी नंबर 248 रजिया बानो चलत रही। ता हम तुरंते पूछने कि का कोनो मेहरारू बिना मर्द के भी गर्भवती हो सकेली। हमार बात सुनला के बाद वो चौंक गए और कहले कि ना, ये कैसे हो सकता कि अकेले मेहरारू गर्भवती हो जाए। इंसान तका जानवर सब के भी संतान पैदा करे के खातिर साथी के जरूरत होखेला। बाकी ए घड़ी तू ई सवाल काहे पूछत बाड़ू? हम मुस्कुरा के बात के टाल देहनी।
हम अपना जेल से जुड़ल बहुत बात अपना पति के ना बतावत रहनी। हमार आदत रहे कि हम अपन निजी जिंदगी और काम के जिंदगी के अलगा रखत रहनी। कुछ हुए देरी में हमरा उनका कोरा में सुकून मिलल और ये पूरा दिन के थकान अरजिया के भुला के उनका साथे सुंदर समय बितावे लगनी। मोहित हमार मर्द के इकलौता बेटा रहले, जेकरा खातिर हम बहुते कोशिश कैले रहनी। गर्व रहे कि ऊ रुकत ना रहे। पता ना कितना इलाज और कितना दुआ के बाद मोहित हमरा गोदी में आ गए आ एगो रज्जो रही जवन बिना मर्द के लड़का पैदा करत जात रहले। अगला दिने उठते ही हम एक केस पर काम करे शुरू कर देनी। हम इतना शांति ले जेल के भीतर एगो कैदी के कोनो गलत काम में शामिल होत देखे ना सकत रही। हमरा पूरा भरोसा रहे कि रजिया सबका आंख में धूल झोंक के दूसरा मर्द संगे संबंध बनावेली। हम इहे रात जाने के रहे उ कैसे अपना लोग के धोखा दे सकेली। बाकी ओकरा ले पहले हमरा उनकर अतीत में जाए के रहे। उ एगो ऐसन भयानक अपराध के सजा काटत रहली जौना के कल्पना भी ना कल जा सकत रहे। 8 से 10 साल पहले वो अपना बाबूजी के छोट छोट टुकड़ा में काट के वो टुकड़ा के पका के मोहल्ला के लोग के बीच में बांट देले रही। कुछ लोग के शक हो गई और ये पुलिस के सूचना देले और ये प्रकार से रजिया के गिरफ्तार कर लिहल गई और यू खुद अपन अपराध के कबूल कैली। यू पहले अपना 60 साल के बाप के नींद के गोली देली और ओकरा बाद उनका के बेदर्दी ले आरी ले टुकड़ा टुकड़ा के काट देली। कोनो बेटी अपना सगा बाप के संगे ऐसन कैसे कर सकत रहे, ई जाने खातिर हम ओ मोहल्ला में पहुंच गईनी जहां रजिया रहत रहली। ओहिजा गईला के बाद जवन पता चलल उ हमरा के झकझोर देहलस। रजिया के बाबूजी शराबी रहले और हर समय शराब के नशा में रहत रहले और वो नशा के हालत में वो अपन मेहरारू यानी कि रजिया के महतारी के मार पीट से ना हटत रहलन और ओकरा जुलम ले तंग आके रजिया के माई आत्महत्या कर लेले रही। ओह घड़ी रजिया खाली 15 साल के रहली। रजिया के माई खुदे एह दुनिया छोड़ देहली। बाकी रजिया के उनका बाप के भरोसा छोड़ के चल गई। रजिया के बाबूजी अपना 15 साल के जवान बेटी के अपना नशा के भेंट चढ़ा देहले और जब भी उनका लगे नशा के पैसा ना रहत रहे तो रजिया के भीख मांगे खातिर मजबूर कर देते रहे। और जब रजिया सब से इनकार कैली तब ओहिजा के लोग देखले कि रजिया के घरे रंग बिरंगा आदमी आवे लागल। केहू के ना पता रहे कि उ मर्द सब काहे आवत रहे और रजिया भा ओकरा बाबूजी से ओह लोग के का संबंध रहे। और फिर एक दिने जब रजिया कोरमा पका के पूरा टोला में बटली तो टोला मोहल्ला के कुछ लोग के शक भ गई। आई मांस के इंसान के मांस आ यही से पुलिस के बुलावल गई। अब पता चलल कि रजिया अपना बाबूजी के मार देहले बाड़ी और ये उनकर छोट छोट टुकड़ा के कोरमा बना के बांट देले बाड़ी। वही दिने उनका के गिरफ्तार कर लिहल गई और वो बात के कबूल भी कैली। आ कोर्ट उनका के उम्र कैद के सजा सुना देलस। केहू के पता ना रहे कि रजिया इतना बड़ कदम काहे उठौली और वो आदमी कुल के रजिया भावकरा बाबूजी से का लेना देना रहे। रजिया अपना बाबूजी से कैसे काट देहली। 16-17 साल के लड़की इतना बड़ अपराध कैसे करे खातिर मजबूर भ गई। ना तो रजिया के कोनो रिश्तेदार रहे ना केहू जान पहचान के। यही ले टोला मोहल्ला के केहू लगे कोनो जानकारी ना रहे कि रजिया अब कहाँ बाड़ी, कौना जेल में बाड़ी और ये उनका के कौन सजा दिहल गई बा। रजिया के अतीत भी उतने उलझल रहे जितना उनकर हालत और अब उहे अकेले रहली जे हमरा के सब कुछ विस्तार से सच बता सकत रहली। बाकी उनकर हंसी हमरा कान के पर्दन के फाड़े लागत रहे। हम कुल जानकारी लेके जब जेल में पहुंचनी तब पता चलल कि रजिया के तबीयत ठीक नहीं थे। जेल के डॉक्टर उनकर चेकअप खातिर आयल रहली। हम ओजा पहुंच गईनी। हम बदकही के बीच में डॉक्टर से पूछनी कि रजिया के बच्चन के डिलीवरी के कैले बा तो वो कहली कि यहाँ के डॉक्टर है और उहे रजिया के हर बच्चा के जन्म करौले बाड़ी। रजिया के हमेशा जुड़वा बच्चा और स्वस्थ बच्चा पैदा हो खेले। हम डॉक्टर ले पूछनी कि फिर रजिया के बच्चा सब कहाँ बाड़े, का ओह लोग के सरकारी दायरा में भेजल गई बा। हमार बात सुनला के बाद डॉक्टर कहली कि उनका कुछ नहीं पता। हम पुरनका जेलर ले रजिया के बारे में बात करे के कोशिश कईनी। बाकी हमार उनका से बात ना हो पाए। उनकर तबादला कहीं दूर
छोट इलाका में क के भेज दिहल गेल रहे। अब हमरा रजिया के तबीयत ठीक होखे के इंतजार करे के पड़े, काहे कि वो बहुते बीमार रहली। काल कोठरी के दम घुटे वाला माहौल में गर्भवती मेहरारू के रहल बहुते मुश्किल रहे। बाकी रजिया त पछिला 7 बरिस ले गर्भवती होवत आवत रहली। लगभग 2 दिन के बाद रजिया की तबीयत में बहुते सुधार भई, तो हम उनका के अपना ऑफिस में बुलावनी और पहले उनका के जूस देनी ताकि उनकर तबीयत ठीक हो जाए। रजिया चुपचाप जूस पी ली हली, तो हम कहनी कि हम उनकर मदद करे चाहतानी और हम उनका के यहाँ ले मुक्त करवा सकतानी। अगर वो हमरा के अपना बारे में सच्चाई बता देवे तो हम ओकर सजा के बहुते हद तक कम करा सकतानी। रजिया हमरा और अजीब नजर ले देख के कहली कि वो जेल के 4 दीवारी ले बहरी नहीं निकल चाहत, काहे कि बाहरी दुनिया में उनका खातिर कुछ ना बचल बा। हम मुस्कुरा के रजिया से कहनी कि उनकर बच्चा सब उनकर इंतजार कर रहल बाड़े आ उ जवन लइकन के जन्म देवे वाला बाड़ी ओकरा साथे बढ़िया जिंदगी जी सकेली। आ ओह लइकन के कोनो न कोनो बाप भी होखी जे लोग के बेहतर जिंदगी दे दी जवन जेल में कबो ना मिल पाई। रजिया नाम आँख ले हमरा और देख ली आ पूछली कि रौरा हमरा बात पर विश्वास काहे नहीं करत। हमरा बच्चन के केहू बाप नहीं खे, हम केहू के ना जानत बानी आ हमरा इहो नहीं खे मालूम बा कि हमार बच्चा कहाँ बाड़े, कौना हालात में बाड़े। ना हमरा कौनो अंदाजा बा कि हम कैसे गर्भवती हो जाने। हमरा बस अतने मालूम बा कि हमार बच्चा सब हमरा से अलगा कर दिहल जाले आ हम अपना हर बच्चन के याद में तड़पत रह जाने। आज रजिया पहले जैसन हंसत ना रहली, बलुक बीमारी के असर उनका के उदास कर देहले रहे। उनकर बात पर हम सचमुच हैरान रह गनी कि काहे कि उनकर बोले के तरीका हमरा के उनका बात पर विश्वास करे पर मजबूर करत रहे। जब हम फेरू ले पूछनी कि तब तोहरा सच में नहीं खे मालूम कि तू गर्भवती कैसे हो जालू, तो वो इनकार में अपन मूड़ी हिला देहली। उनकर आँख ले लोर गिरत रहे और हमरा के अपन कष्ट के कहानी सुनावत रहली, जवन सुन के हम हूँ लोर बहावे लगनी। हम तो कठोर इंसान रहनी, बाकी रहनी तो इंसाने। और उनकर कहानी सुन के हमार रोवा ठाड़ भ गई। रजिया बतौली कि उनकर बाबूजी अपन नशा के लत पूरा करे खातिर उनका ले धंधा करावे लागल रहलन और वो अपना घर के 4 दीवार के भीतर रोज तबाह होके लागल रहली। आज जब अत्याचार सीमा से बाहर बढ़ गई तो वो तंग आ गईली आ अपन बाप के बेरहमी से हत्या कर दिहली। ओकरा अपना अपराध के कोनो पछतावा ना रहे, काहे कि वो अपना बाबूजी के देह से जितना टुकड़ा कैले रहली ओकरा ले बेसी जख्म उनका के उनकर बाप के चलते मिलल रहे। सजा काटे खातिर वो जेल आ गई रहली, बाकी एहजा अइला के 6 महीना बाद उनका पता चलल कि वो गर्भवती बाड़ी। वो बढ़िया ले जानत रहली कि गर्भ उनका जेल में अइला के बाद के है और ई केकर बच्चा है, वो कब उनका पेट में आयल वो ई ना जानत रहली। और फिर यही तरह से वो 14 गो बच्चा पैदा कैली आ एक बार फेरू ले गर्भवती बाड़ी। उनकर कहानी सुनला के बाद हम समझ गईनी कि वो एगो बेकसूर लड़की बाड़ी, बाकी तब केकर गलती रहे। और ये बात के पता लगावे खातिर हम जेल में जांच पड़ताल शुरू कैनी और हमरा साथी कर्मचारी लोग के साथे जांच शुरू कैनी। तो हमरा सोझा इतना भयानक सच्चाई आ गई कि हमार जान निकल गई। हमरा ले पहले जवन जेलर इहवा रहे ऊ इहवा के डॉक्टर से मिलल रहे और कैदियन के हर महीना के जांच के दौरान ऊ कोनो आदमी के सीमे रज्जो के भीतर डाल देत रहे और ओकरा से बच्चा पैदा कैला के बाद उनका के बेच दिहल जात रहे। वो जेलर ऐसने घिनौना काम में लागल रहे और वो बढ़िया ले जानत रहे कि कौन कैदी के परिवार के लोग मिले आवेला आ ओह कैदी के मेहरारून के अपन काम में इस्तेमाल करत रहनी और गलत काम कर के पैसा कमा लेत रहली। वो वाकई में उत्पीड़न के शिकार रहली और कोनो आदमी के संगे कुछ वो ना कैले रहली। यहाँ तक ले वो खुद भी ना जानत रहली कि वो कैसे अपना बच्चा के महतारी बन गईली। अमोह जेलर के खिलाफ शिकायत आगे भेज देले रहनी और रज्जो के सजा भी कम करा देले रहनी। अब कुछ दिन बाचल अब ओकरा बाद वो आजाद हो जाई हैं। हम उनका के भरोसा दिले बानी कि हम उनका के अपना घर में रखब और उनका के एगो नीमन जिंदगी देब। वो हमार घर में रह सकेली और हमरा खातिर इज्जत के संगे काम कर सकेली। ये बात सुन के वो बहुते खुश हो गईली और अब जवन बच्चा पैदा होखे वाला रहे
उकरो पर रज्जो के ही अधिकार रहे। अब हम उनका के ओह बच्चन से अलगा ना कर सकत रही। रौरा लोग के का लागत बा कि हमरा से पहले के जेलर एह अपराध के सजा मिली या उनका वर्दी के चलते उ कानून के चंगुल से बात जाई हैं? का रौरा सब के जेल के जिंदगी के भयानक सजा के बारे में कुछ मालूम बा? कमेंट सेक्शन में जरूर बताइब जा। धन्यवाद दोस्तन लोग के।